ॐ श्री कनकदुर्गायै नमः। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमोऽस्तुते। भावनगम्य पवनासिनी बिन्दुमण्डलवासिनी काङ्क्षीं देवी भवानी भावयामि। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमोऽस्तुते। भावनगम्य पवनासिनी बिन्दुमण्डलवासिनी काङ्क्षीं देवी भवानी भावयामि। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमोऽस्तुते। भावनगम्य पवनासिनी बिन्दुमण्डलवासिनी काङ्क्षीं देवी भवानी भावयामि। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमोऽस्तुते। भावनगम्य पवनासिनी बिन्दुमण्डलवासिनी काङ्क्षीं देवी भवानी भावयामि। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमोऽस्तुते। भावनगम्य पवनासिनी बिन्दुमण्डलवासिनी काङ्क्षीं देवी भवानी भावयामि। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमोऽस्तुते। भावनगम्य पवनासिनी बिन्दुमण्डलवासिनी काङ्क्षीं देवी भवानी भावयामि। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमोऽस्तुते। भावनगम्य पवनासिनी बिन्दुमण्डलवासिनी काङ्क्षीं देवी भवानी भावयामि। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। ॐ श्री कनकदुर्गायै नमः।
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमोऽस्तुते। भावनगम्य भवनाशिनी बिन्दुमण्डलवासिनी काङ्क्षीं देवी भवानी भावयामि। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमोऽस्तुते। भावनगम्य भवनाशिनी बिन्दुमण्डलवासिनी काङ्क्षीं देवी भवानी भावयामि। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमोऽस्तुते। भावनगम्य भवनाशिनी बिन्दुमण्डलवासिनी काङ्क्षीं देवी भवानी भावयामि। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमोऽस्तुते। भावनगम्य भवनाशिनी बिन्दुमण्डलवासिनी काङ्क्षीं देवी भवानी भावयामि। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणी नमोऽस्तुते। भावनगम्य भवनाशिनी बिन्दुमण्डलवासिनी काङ्क्षीं देवी भवानी भावयामि। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। ॐ श्री कनकदुर्गायै नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके